जयकारा मां बावे आह्ली दा। साचे दरबार की जय। दिक्खो, एह् लीला लग्गी दी ऐ। नौजवान हर पैह्ले कभी जनाना छोड़दे न, फ्ही मर्दाना गी छोड़दे न, इस करियै बारी-बारी सारें दी। एह् दिक्खो, आस्था दसके दे, एह् कैमरामैन गी आखगा, इद्धर बी कैमरामैन, लोकें गी आस्था ऐ कि दीवा प्रज्वलित करियै गी अपने, एह् दिक्खो, एह् मां दी जोत अंदर जगदी ऐ, पर आस्था ऐ, जित्थै मां दा पिंडी होग, उत्थै लोकें दी आस्था होंदी ऐ। इस करियै अपनी आस्था च अपने बाल बच्चें कन्नै, परिवार कन्नै लोक औंदे ते इत्थै दीवा जगांदे न ते मनोकामना पूरियां करवांदे न। जै माता दी। जै माता दी। एह् जेह्ड़ा तख्त तुस दिक्खा दे ओ, मां बावे आह्ली दे दरबार उप्पर अस पुज्जी गे आं। एह् माता दा मंदर किन्नी शैल तरीके कन्नै सज्जे दा ऐ, एह् तुस दिक्खी सकदे ओ। हून में तुसेंगी माता दे दर्शन कराने लेई ठीक अंदर लेई चलना, जित्थै माता दे दर्शन की जे में शुरुआत कीती ही कि निक्के निक्के तक्ख हर ओह् द्रिश्श तुं'दे कन्नै शेयर करगा, जेह्ड़े माता दे मंदर तक पुजदे न। हून में अंदर जा करना ते इस करियै में इत्थूं चलदे माता दे तुसें दर्शन कराना, की जे जि'यां में गलाया हा कि माता दे दर्शन में तुसें निक्के निक्के तक्ख, निक्की निक्की एक्टिविटी बी जेह्ड़ी दर्शक रस्ते दे दिखदे आंदे न, जि'यां जि'यां उ'नेंगी दिखदे न, ओह् तुं'दे कन्नै में शेयर कीती ऐ। हून में अंदर जा करना। माता दे दरबार दे अंदर अस पुज्जी गे आं। एह् तस्वीर दिक्खो तुस, जै माता दी। में तुसेंगी गलाया हा कि निक्की निक्की तस्वीर जित्थुआं शुरुआत होगी, अस आखिरी तक अस माता दे दर्शन करागे। हून अस पुज्जी गे आं। दिक्खो, साढ़ी नारी शक्ति, साढ़ा पुलस आह्ला मैह्कमा पूरे तरीके कन्नै अपने, और साढ़े जेह्ड़े पंडित जी न, दिक्खो किन्नी तेजी कन्नै, की जे रश ऐ माता दा, इस करियै माता दे दरबार पर रौनक रौंह्दी ऐ, 24 घैंटे रौनक लग्गी दी होंदी ऐ, ते पर नरातें पर किश ज्यादा रौनक होंदी ऐ, ते इस करियै पंडितें दी बी ड्यूटी बदलदी ऐ, और हर तरह दे लोक बी होंदे न, केईं गुस्सा बी करी जंदे। ते इस करियै जेकर इक इक गी अद्धा अद्धा घैंटा लाया जाए, अस बी मत्था टेकने आं माता दे मंदर उप्पर, इस कोशश करने आं कि माता दे दरबार पर अस बी मत्था टेकिए। एह् साढ़े दिक्खो पंडित होर किन्नी अच्छी तरीके कन्नै माता दी गुणगान करा दे और किन्ना अच्छी तरीके कन्नै मत्था टका दे लोकें दी, हर आने आह्ले गी बड़ी तरीके कन्नै उ'नेंगी इज्जत मान कन्नै मत्था टका दे न। केईं लोक गुस्सा करी जंदे केईं बारी कि "पर तुसें असें जल्दी की आखी दित्ता?" में चाह्न्नां साढ़ा कैमरामैन होर पूरी तरीके कन्नै माता दे दर्शन करान, आम संगत दे बी दर्शन करान, की जे संगत सब थमां बड्डी होंदी ऐ। मेरे कन्नै इक बारी जोरियै सारे जैकारा बोलो, जैकारा बावे आह्ली दा, ओ सांचे दरबार की जय। हुन जय, जय मां। की जे असें तुं'दे कन्नै प्रामिस कीता हा, गलाया हा कि हर ओह् तक्ख, हर ओह् निक्की निक्की एक्टिविटी अस तुसेंगी दसगे। इस करियै हून अस मूवमेंट गी दसदे, हून अस मां दे मत्था टेकने दे बाद अस बाहर जि'यां जि'यां लोक दर्शन करदे, जि'यां आंदे न, एह् तक्ख तुस दिक्खा दे ओ मां बावे आह्ली दा, बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै साढ़े नमीं जनरेशन कन्नै जेह्ड़े मां प्यो अपने दसदे न कि अस अपने मां प्यो कन्नै आंदे हे, ओह् अपने बच्चे गी लेआंदे, अग्गों ओह्कड़े बच्चे अपने बच्चे गी लेआंगन। जै माता दी। दिक्खो, जि'यां में गलाया हा, माता च आस्था अपने अपने तरीके दी ऐ। और दिक्खो किन्नी आस्था लोकें च। और जि'यां में गलाया हा कि में निक्के निक्के तक्ख तुं'दे कन्नै शेयर करगा। जि'यां अंदर माता दे दर्शन कराए में हून, और में शुरुआत कीती ही कि माता दा दर्शन, निक्के निक्के क्षण, निक्के निक्के तक्ख तुं'दे कन्नै शेयर करगा। हून में माता दे दर्शन करी आया। ते एह् दिक्खो, बजरंग बली होर बी हैन इत्थै बैठे दे, ते जे उं'दे दर्शन नेईं करागे ते फिर गलत गल्ल होग, की जे बजरंग बली होर जेकर नराज होई जान ते फ्ही बड़ी खतरनाक गल्ल होंदी ऐ। बजरंग बली होर बैठे दे, उं'दे नांऽ दा टिक्का बी लग्गा दा ते उं'दे नांऽ दे लोक मत्था बी टेका दे न। ते एह् सनातन बिच सारे देवी देवतें दा पूजना बड़ा जरूरी ऐ कि 33 करोड़ देवी देवते न सनातन धर्म च, ओह् इत्थै गै लब्भी सकदे न। जै माता दी। ते अस बी पंडित जी हुंदे कोला टिक्का लोआने आं। जै हो, जै महावीर बजरंग बली जी की। आओ, हून तुसेंगी में लेई चलना, जि'यां जि'यां लोक दर्शन करदे न। एह् आस्था लोकें दी कि मां दे पिछले हिस्से, यानी कि बैक साइड उप्पर आइयै बी लोक माता कोलों मंगी मरादां मंगदे न ते माता रानी उ'नेंगी मंगी मरादां दिंदी ऐ। हून अस तुसेंगी लेई चलने आं जेह्ड़े कि बाकी धक्ख न, उ'नें कन्नै बी इंट्रोड्यूस कराने आं, शेयर कराने आं कि जि'यां हून इत्थै पुज्जी गे अस, इत्थै बी माता रानी दा दिक्खो, हंड धोन लग्गे दे न, हाजरी दिंदे न मां दे दरबार उप्पर। हर ओह् निक्के निक्के धक्ख, निक्की निक्की जगह जि'यां लोक औंदे न, जि'यां जि'यां लोक मत्था टेकदे न, साढ़ी कोशट ऐ तुसेंगी पूरा ओह् यात्रा करवाइयै बाह्वे आह्ली दी, जित्थों शुरू होई ते जित्थें तक हून खत्म होने आह्ली ऐ, अस तुसेंगी उत्थें तक लेइयै चलने आं। ते साढ़े कन्नै दिक्खो आए दे भगत, हर तरह दे भगत, जनाना भगत, मर्दाना दा, बच्चे, बुड्ढे, जवान, जि'यां में तुसेंगी गलाया कि हर ओह् धक्ख, एह् निक्के जवान बी आए दे न। किन्नी देर होई? केह् नांऽ पैह्ला नंबर? यानिश शर्मा। कुत्थै रौह्ने आह्ले? गांधी नगर। किन्नी देर होआ इत्थै आंदे? हून 6 महीने बाद आ रहे हैं। 6 महीने बाद आए? पैह्ले बी आए दे बाह्वे आह्ली माता? हाँ, बड़ी बार। अच्छा, अच्छा, बहुत अच्छा। दिक्खो, किन्ने शैल तरीके कन्नै इ'नें जवाब दित्ता कि हून 6 म्हीने बाद, यानी कि 6 म्हीने पैह्ले नराते च आया हा ते हून 6 म्हीने बाद आया। बिच मंगलवार, शनिवार, ऐतवार छुट्टी? मंगलवार, शनिवार को भी आता था, लेकिन जब मेरे एग्जाम्स थे तब नहीं आया मैं। क्या बात है, क्या बात है। मैं घर पर पूजा करता था। जय माता दी, जोर से। जय माता दी। जोर से बोल दो, जय माता दी। ये मेरी थुआढ़ा केह् नांऽ ऐ? हाँ, श्वेता शर्मा। तुस एह्दी केह् लगदियां? मैं मदर हूँ यानिश। इं'दी मदर ओ तुस? हां जी। मिगी लगदा बड्डी भैन ओ। बड़ा अच्छा लग्गेआ कि बच्चें गी लेइयै तुस आंदे ओ, अपने सनातन धर्म कन्नै इंट्रोड्यूस करांदे ओ और माता दे दर्शन करांदे ओ। बड़ा अच्छा ऐ कि हर ओह् दे के गलांदे न कि सनातन धर्म सभनें तो बड्डा धर्म ऐ, इस करियै असें अपनी आने आह्ली नस्ल, तुस बी अपने मम्मी पापा कन्नै आंदे होगे? वो हम भी अपने मम्मा पापा के साथ ही आते थे। ते हून इसी कन्नै लेइयै आ दे ओ? पूरा, पूरा। थुआढ़ा केह् नांऽ? आराधना। आराधना जी, तुस केह् लगदी इं'दियां? मासी। मासी, यार तू क्या बात ऐ, में समझेआ तिन्नों भैन भ्राऽ न। बड़ी अच्छी गल्ल ऐ कि किन्नी देर होई इत्थै आंदे? एह् होई गेआ कि 20-22 साल। 20-22 साल, पर इन्नी उम्र नहीं लग्गा दी तुं'दी। हैं? उम्र ज्यादा है। अच्छा, बड़ा अच्छा लगदा कि जिसलै साढ़े सबको हमारी तरफ से हैप्पी नवरात्रा और सब भगवान माता रानी सबको खुश रखे। सब तो पैह्ले तुस जिसलै माता कोलों मंगी आएओ, दुआ करी आएओ, मत्था टेकी आएओ। हां जी। जे हून आगे ना, इक दुआ तुसें मेरी तरफों मंगनी माता रानी कोलों कि जेह्ड़ी साढ़ी मां उप्पर कश्ट आए दा ऐ, यानी कि गौ माता उप्पर जेह्ड़ा कश्ट आए दा ऐ, ओह्दा माता रानी जल्दी तो जल्दी ओह् कश्ट दूर करे। की जे गलांदे न, जिसलै बच्चा बमार होंदा ते मां पैह्ले बमार होई जंदी, ते जेकर हून मां साढ़ी बमार होई गेदी ऐ ते ओह्दे आस्तै साढ़े बच्चें गी अरदास करनी बड़ी जरूरी ऐ। ते तुस जरूर अरदास करगे ओ? दुआ करेंगे कि जल्दी से जल्दी माता पे पक्का जल्दी जल्दी ठीक हो जाए। जय माता दी, जय माता दी। जय माता दी। हैप्पी नवरात्रा। जय माता दी, जय माता दी। Thank U, thank U. एह् दिक्खो, एह् साढ़े भाई साहब सरदार जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ गुरविंदर सिंह। किन्नी देर होआ इत्थै आंदे? 30 साल तो ऊपर ही हो गए। 30 साल? हां जी। क्या बात है, बहुत अच्छी है। आस्था माता बिच ते तां ही आंदे है। हां जी, महाराज, बहुत। ते अपने मम्मी पापा नाल आंदे होगे ओ? हां जी, महाराज। ते फिर हून अपने बच्चे बी नाल लेआंदे होगे ओ? बच्चे बी नाल आए दे। क्या बात है, बड़ी अच्छी गल्ल है कि जेह्ड़ा अपना जेह्ड़ा एह् संस्कार, हां जी? संस्कार इक ही है, रब इक ही है। रब इक ही है। बस जी, किरपा चाहिदी। किरपा चाहिदी। बहुत अच्छी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जि'यां में तुसें आखेआ कि हर ओह् धक्ख, हर ओह् तस्वीर तुं'दे कन्नै सांझी करगा। माता दे दरबार उप्पर माता दे दर्शन करना बड़ी बड्डी गल्ल ऐ। दिक्खो, साढ़े कन्नै कंजक माता ऐ। जय माता दी। जोर से बोलो, जय माता दी। जय माता दी बोलो। दिक्खो, किन्नी अच्छी गल्ल होंदी ऐ जिसलै बच्चें गी मां प्यो ने राह् दस्सनी होंदी ऐ कि अपने सनातन धर्म, अपने देवी देवतें गी मन्नना बड़ा जरूरी ऐ, ते एह् बच्चे अग्गें जाइयै फिर अपने बच्चें कन्नै, अपनी आने आह्ली जनरेशन कन्नै बी होङन। बेटा, तेरा केह् नांऽ ऐ? मेरा नाम गौरव चौधरी ऐ। गौरव चौधरी, कुत्थै रौह्ने आह्ला? मैं गरानी रैह्न वाला। गरानी? हां जी। चक्रोई तो अग्गें पौंदा जां पैह्लें पौंदा? पैह्लें अग्गें पौंदा ऐ। अग्गें पौंदा। पैह्लें आया आरएसपुरा। हां जी। फ्ही? फिर डांगरे टिब्बा, सब कुछ मिक्स आता है। अच्छा। अच्छा। फिर चक्रोई लास्ट बिच। चक्रोई लास्ट में, हां जी। क्या बात है। केह्ड़ी क्लास च पढ़ना होंदा? मैं 11th class में पढ़ना। 11th पढ़ना? यार, मिगी लगदा तू पंजमीं छेमीं पढ़ना। हैं? मैं 11th class में पढ़ता हूँ। Good, good. केह् सब्जैक्ट रक्खे दे? Non medical stream. Good, शाबाश। ते किन्नी देर होई इत्थै आंदे माता दे दर्शन करदे? हर बार आते हैं नवरात्रे में। हर बारी आंदे। हून अस तुसेंगी लेई आए आं, दिक्खो किन्नी अच्छी तरीके कन्नै फुल्लें दी माता रानी दे दरबार उप्पर किन्नी अच्छी सजावट कीती दी ऐ। में अपने कैमरामैन गी आखगा कि ओह् सजावट बी दस्सेआ जा, किन्ने अच्छे तरीके कन्नै, किन्नी लगन कन्नै, मनै कन्नै एह् दिक्खो लग्गे दे न। भाई साहब होर, इं'दे कन्नै गल्ल करने आं। जै माता दी जी। जै माता दी। एह् कि'यां मनै च ख्याल आया भई कि'यां सजावट कीती जा? बस माँ की इच्छा हुई। अच्छा, ते किन्नी देर होआ एह्कड़े सजावट करदे? बहुत साल हो गए। छड़े इ'यो धक्ख बनांदे ओ, इ'यो दृश्य बनांदे ओ जां होर बी किश किश बनांदे? जो बनवा ले, जो कोई कह दे या जो माइंड में आ जाए। अच्छा, तो वो तुस खुद करवाती है। क्या बात है, बड़ी अच्छी गल्ल। कुत्थै रौह्ने आह्ले ओ तुस? फिलहाल तो माँ के चरणों में है। नेईं, इ'यां कुत्थै दे, घर कुत्थै न? पानीपत। पानीपत। वाह, दिक्खो किन्नी अच्छी तरीके कन्नै एह् साढ़ी डोगरी भाशा गी समझा दे, दा मतलब काफी ब'रे होई गे इ'नें इत्थै। और बड़ी अच्छी ऐ माता दे दरबार उप्पर, माता दे बिच इन्नी लगन ऐ और मन तन कन्नै लग्गे दे न। और माता रानी इ'नेंगी सैह्न शक्ति दे और म्हेशा तंदरुस्ती दे, तां कि एह् माता रानी दे दरबार उप्पर इ'यां गै हाजरियां लांदे रौह्न। जै माता दी। जै माता दी। जै माता दी जी। जै। भाई साहब, कुत्थों आए दे? मैं त्रिकुटा नगर तो। त्रिकुटा नगर। किन्नी देर होआ इत्थै आंदे? 40 साल। 40 साल। अपने मम्मी डैडी कन्नै आंदे होगे ओ? नहीं, आपे ही आना शुरू किया। अच्छा, आपूं अपने बच्चें गी बी लेआना शुरू कीते दा? बिल्कुल आ रहे। अग्गों ओह् बी अपने बच्चें गी लेआङन। रेगुलर आना। बड़ी अच्छी गल्ल ऐ। ते नराते च आंदे ओ जां मंगलवार, सोम, हर ऐतवार? मंगलवार। हर मंगलवार। बड़ी अच्छी आस्था ऐ। एह् थुआढ़े कन्नै थुआढ़ी मिसिज न। जै माता दी जी। तुस बी इं'दे कन्नै रेगुलर आंदे होगे ओ? बड़ी अच्छी गल्ल ऐ। ते एह् थुआढ़े कन्नै बेटी ऐ। ओह् लग्गा दा कि रंग ढंग उप्परों लग्गा दा कि दिक्खो किन्नी अच्छी आस्था ऐ कि अपने धर्म दे प्रति अपने बच्चें गी, अपने पत्नी गी, अपने आने आह्ली जनरेशन गी इंट्रोड्यूस कराना बड़ा जरूरी ऐ। गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुसें गी सारें गी नवरात्रे दियां मतियां मतियां शुभकामनां। तुहानू भी मुबारक। जै माता, जै माता। चारों तरफ रौनक लग्गी दी ऐ। एह् साढ़े भाई साहब होर। भाई साहब, की नांऽ थुआढ़ा? दुष्यंत खजूरिया। दुष्यंत खजूरिया, क्या नाम ही इन्ना सोह्ना ते फिर गल्ल केह् ऐ, वाह जी वाह। बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै ओह् दिक्खो रंगत मूंह उप्पर अग्गों माता रानी दा चमत्कार ऐ, बड़ी अच्छी गल्ल ऐ। ते एह् थुआढ़े बेटा ऐ, वाह। एह् थुआढ़ा केह् नांऽ जी? शिवानी खजूरिया। तुसें किन्नी देर होई गेई इत्थै आंदे? मैं भी कदें-कदें आन्नी इं'दे कन्नै। कदें-कदें आंदे, कि घर दे कम्म निं मुकदे ते फिर इस करियै, है नी? ते तुस पेके इत्थै दे गै न जां? हां, पेके इत्थै दे गै न। ते फ्ही भ्राऽ आंदे होगे ओ तुस बी? बगैर कन्या दे ते गल्ल निं बनदी ऐ भाई। केह् नांऽ वे तेरा? काजल। काजल, हैं? काजल ते होंदा लोकें दी अक्खें च, हैं? गुड, बड़ी शैल गल्ल ऐ। दिक्खो किन्नी अच्छी गल्ल ऐ। ते कोह्दे कन्नै आई दी तूं? फैमिली के साथ आई हूँ। फैमिली कौन कौन? फैमिली सारे गांव की जे अजकल फैमिली घटोई गेदी ना। दिक्खो, जेह्दा इक घर बच्चा होआ ते ओह्दी मासी बी हैनी होई ते ओह्दा चाचा ताया बी हैनी होआ, इस करियै परिवार पुच्छना बी चाची कन्नै आई दी, बड़ा अच्छा लगदा जिसलै आखदा बच्चा कि में अपनी ताई कन्नै आई दी, में अपनी चाची कन्नै आई दी, में अपनी मामी कन्नै आई दी, में अपनी मासी कन्नै आई दी, ते इक लगदा कि एह् परिवार बड़ा बड्डा परिवार ऐ ते ओह् होना बी चाहिदा। की जे कल्ले कल्ले रौह्ने दी आदत पेई गेदी लोकें दी, इस करियै परिवार खत्म होई गेआ। इस करियै में पुच्छा ना कि तूं कोह्दे कन्नै आई दी? ये मेरी बड़ी मम्मा। हाँ, ये असली गल्ल आई, बड्डी मम्मा मतलब ताई। हाँ। ठीक है। और कदें बी बेटा इक मेरी गल्ल चेता रक्खनी, आंटी अंकल निं आखना ऐ। एह् आंटी अंकल ने साढ़े रिश्ते खत्म करी दित्ते। आंटी अंकल कुसै थर्ड पर्सन गी बी अस आखी सकने आं, अपनी ताई गी अस आंटी निं आखी सकदे। जिसलै तुस ताई आखगे ओ ते मिगी दिक्खो, तूं आखेआ बड़ी मम्मा, मिगी पता लग्गी गेआ कि थुआढ़ी ताई ऐ। किन्नी देर होई इत्थै आंदे? 2-3 साल हो गए। 2-3 साल। ते थुआढ़ा केह् नांऽ जी? हरजीत कौर। हरजीत कौर जी, किन्नी देर होई इत्थै आंदे? असें बचपन तो आने। बचपन तो आंदे ओ ते अपने मां प्यो कन्नै आंदे होगे? हां, मां प्यो कन्नै। हैं, ते हून अपने बच्चें गी बी कन्नै लेआ दे ओ। हां, बच्चें। बड़ी अच्छी गल्ल ऐ, आस्था ऐ माता बिच ते माता रानी मनोकामना पूरी करदी ऐ ते इस करियै आंदे। हां, करदी ऐ। कुड़ी, केह् नांऽ तेरा? रिया चौधरी। रिया चौधरी, कुत्थै रौह्ने आह्ले? गरानी। गरानी। ते किन्नी देर होआ इत्थै आंदे? काफी देर से आते हैं, छोटे होते से आते हैं। डोगरी निं आंदी ऐ? आंदी। हैं? अपनी भाशा कन्नै प्यार करना। हां जी। हां, किन्नी पढ़दी होंदी? Second year. Second year ते फ्ही डोगरी बी जरूर बोलनी, की जे हून डोगरी बड़ियां पोस्टां निकली गेदियां, बड़ियां नौकरियां हून डोगरी च बी लभदियां। थुआढ़ा केह् नांऽ जी? प्रीता चौधरी जी, किन्नी देर होआ इत्थै आंदे? शुरू तो आंदे। शुरू तो आंदे। पेके कुत्थै दे न? एह् सतवारी। सतवारी, फ्ही ते फिर आंदे गै होगे, फ्ही आह्ली गल्ल लगदी ऐ। इक्कले, इक्कले। बड़ा अच्छी गल्ल ऐ कि जिसलै दिक्खो अपने परिवारें कन्नै साढ़े माता होर बड़ी अच्छे तरीके कन्नै मुस्कराहट देआ दे, बड़ा अच्छा लग्गा दा। किन्नी देर होई इत्थै आंदे? बचपन दे आंदे आं। बचपन। कुत्थै रौह्ने आह्ले ओ तुस? एह् जम्मू दे रौह्ने आह्ले। जम्मू दे रौह्ने आह्ले, वाह। जम्मू केह्ड़ी जगह? पीर मिट्ठे। पीर मिट्ठे, वाह जी वाह। पीर मिट्ठे दे लोक पैदल गै आंदे होंदे हे। हां, पैदल गै। है नी, ओह् बावे आह्ली गली बड़ी मशहूर ऐ। हां, बड़ी मशहूर। है नी? ते इस करियै लोक पैदल गै आंदे। पैह्लें उ'ऐ रस्ता होंदा हा, हून ते बड़ियां फैसिलिटी आई गेइयां, पर लोक पैह्लें उत्थूं चलदे हे ते बावे आह्ली गली बड़दे ते माता बावे आह्ली पुजदे हे। बड़े माता जी, जै माता दी। जै माता दी। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ बिमला देवी। बिमला देवी, कुत्थै रौह्ने आह्ले? सरवाल। सरवाल। हां जी। हां, किन्नी दे ब'रे होई गे इत्थै आंदे? माता दे दर्शन करदे किन्नी देर होए आंदे? काफी चिर होई गेआ ऐ। अच्छा। काफी गै देर होई गेआ, बच्चे माता ने दित्ते दे न मिगी। क्या बात ऐ, बड़ी अच्छी गल्ल ऐ कि जेह्ड़ी तुसें आस्था ऐ। तौह् लंघी आंदी रेही आं। हां, दिक्खेआ, में इस करियै गलाया ना, पानी लंघी आंदे हे लोक बावे आह्ली गली बिच्चों, है नी? ना, बावे आह्ली गली निं, अस इद्धर आंदे हे डोगरा। अच्छा, डोगरा हाल च। हां, इद्धर ठीक, आंदे हे सरवाल। ठीक, ठीक। माता रानी तुसें म्हेशा तंदरुस्ती बख्शे, तां कि तुस अपनी जनरेशन, जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, उ'नेंगी बी आस्था उप्पर ध्यान देओ ते बच्चें गी। बस। जै मां बगलामुखी। जि'यां तुसें पिछले दिनें में तुसें मां बगलामुखी हिमाचल प्रदेश बिच जाइयै मां बगलामुखी दे दर्शन कराए हे, उत्थे दे जेह्ड़े महंत होर उं'दे कन्नै गल्लबात कराई ही ते बड़ा शैल लग्गेआ। ते एह् जम्मू च बी मां बगलामुखी दे दर्शन तुस करी सकदे ओ। मां बगलामुखी दी अपनी बड़ी गै लीला ऐ, बड़ी चमत्कार न। बड़े लोक दुखी जेह्ड़े इत्थै आंदे न ते माता दे मत्था टेकियै अपनी मनोकामना पूरी करदे न। ते बगलामुखी मां तुस इत्थै बी दर्शन करी सकदे ओ जम्मू दे बाह्वे आह्ले मंदर दे अंदर, की जे बगलामुखी मां एह् तुसेंगी हिमाचल प्रदेश ज्वाला जी गी जंदे रस्ते च तुसेंगी लब्भग, की के ज्वाला जी दे उस गै गेड़े च आंदी ऐ माता बगलामुखी, मां ज्वाला जी, मां कांगड़े आह्ली, मां चिंतपूर्णी। इस करियै मां जिद्धर बी ऐ, ओह् सारा इक्को इलाका ऐ। इस करियै जम्मू कश्मीर ते हिमाचल वैसे बी भाशा बी ते देवी देवते बी इक्को जेह् लब्भनगे तुसें, उत्थै गल्लबात बी, रैह्न सैह्न बी ते खान पीन बी इक्को जेही ऐ। इस करियै में बगलामुखी दी माता दी गल्ल करै करना कि पिछले दिनें असें जिसलै हिमाचल च गेदे हे ते हिमाचल च जाइयै बगलामुखी दी असें पूरी गल्लबात उत्थै दे महंत कन्नै, उत्थै दे जेह्ड़े पुजारी, मेन पुजारी जेह्ड़े, उं'दे कन्नै गल्लबात कराई। फ्ही लोक आंदे न इद्धर। एह्दे परांत लोकें इद्धर आस्था होंदी ऐ, इद्धर आइयै मत्था टेकदे न। एह् न साईं बाबा होर, दिक्खो, मुरली वाले वृंदावन बिहारी लाल जी की जय। राधा, इं'दे एह् 33 करोड़ देवी देवते तुसें गी मां बाह्वे आह्ली दे इत्थै मंदर बिच बी लब्भी सकदे न। हर तरफ एह् राम दरबार, गणपति होर न उद्धर, राम दरबार ऐ, भगवान श्री राम, उं'दे कन्नै लखन होर, मां सीता ते हनुमान होर ते होङन। जित्थै राम होर होङन, उत्थै हनुमान ते होङन होङन। हून अस गल्ल करचै, दिक्खो, जि'यां में गलाया, काली मां, वैष्णो देवी, सरस्वती मां, 33 करोड़ देवी देवते साढ़े सनातन धर्म च न, ओह् तुसें गी हर जगह लब्भनगे। थुआढ़े मनै च बस भावना होनी चाहिदी ऐ। पंचमुखी हनुमान होर बी तुस दर्शन करा दे ओ, एह् पंचमुखी हनुमान होर न। उमापति महा पार्वती होर, दिक्खो किन्ना शैल धक्ख ऐ तुसें सामनै लब्भा 'रदा ऐ। एह् दृश्य तुसें गी गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै गै लब्भी सकदे न। नंदी गाना होर न ते भोलेनाथ हुंदी लीला रची दी ऐ चारों तरफ। हून अस पुज्जी गे आं पंडत हुंदे खीरी। जिसलै निक्के निक्के होंदे हे ते अस इत्थै आंदे होंदे हे। एह् चरणामत असें बी पंडत हुंदे कोल लेआ। लो, लो। जय। चामत ले लो। जय। चामत ले लो। जय। चामत ले लो। जय पंडत जी, जय पंडत जी। एह् हा बाह्वे आह्ली माता दे मंदर उप्पर आस्था, भावना ते मंगलवार ते ऐतवार गी लोक अक्सर आंदे, पर नवरात्रें गी 24 घैंटे माता दे इत्थै मंदर च रौनक लग्गी रौंह्दी ऐ। ते में जि'यां तुसेंगी आखेआ हा कि पूरी यात्रा करोआगा शुरू तो लेइयै अंतिम तक, उत्थों शुरुआत होई, कुत्थों कुत्थों रस्ते, केह् केह् दृश्य तुसें कन्नै में सारे शेयर कीते गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै। खीरी अस पुज्जी गे आं हून लास्ट इत्थै। ते इस करियै जेकर साढ़े शा कोई रस्ते च इत्थै तक आंदे कोई गलती होई होग ते अस तुं'दे कोला क्षमा मंगने आं। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। अज्ज दा साढ़ा जेह्ड़ा यात्रा ही, ओह् मां बाह्वे आह्ली दे दरबार उप्पर ही। ते इस करियै मां बाह्वे आह्ली दे दरबार उप्पर असें बिल्कुल निक्के निक्के धक्ख जेह्ड़े जेह्ड़े बी रस्ते मिलदे गे, उं'दे कन्नै करदे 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 हून खीरी इत्थै आई आं। हून इत्थूं अस प्रस्थान करगे। जै माता दी, जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।